ओके का करबो बतावा? का करबे बोला? का करबे? चुमा करबे? घोड़ा जैसन लात मारल जे ओटा टाइम I गेलै कि नहीं? आदिवासी मैं आहो, जल जंगल कर राजा। डायरेक्ट खाइए चटाई देबो, खातिर बातिर नहीं। सेकर से बीजेपी सरकार देবে तो दे एसटी, নাই देবে तो नोटे नोट खियाबो। तो सेहले आज बीजेपी सरकार के इमाज के जरिए से डांगर शिक्षा देबे कि नहीं बोला? जोन बीजेपी सरकार बाइन है, उके बनायक में मैं पहला आदमी रहा हूं। आदिवासी भी कोन बीजेपी सरकार कर कैंपिंग में निजे कह रहा हूं स्टेज में। एखनो यूट्यूब में देखबा होले पाबा, प्रदीप नाग बीजेपी कर ले कैंपिंग कर रहे नहीं। জাবান ঝুটা আদিবাসী নাই লাগে হয় না নহয়? কারবই তো কারবই, একদম দুর্জা খোয়েল কোন একটা ওপেন কারবই, লুকাই লুকাই নাই করেল हमने, হয় না নহয়? बीजेपी सरकार राउरे चोर नियर काम करा था तो उन्हें पापा माजा, सीधा बात। आज बीजेपी सरकार का कह रहे हमने के राम माधव, हेमंत विश्व शर्मा बैठ कुन हमने here सब कोई रहे, आशा सेंट्रल कमेटी से रहे। আমি বললে আদিবাসী কে এসটি লাগি, হয়ে যাব। বাগানত 350 টকা দিব লাগে, হয়ে যাব। বাগানৰ মাটিৰ পাট্টা যুগ যুগ ধৰি আছো, আদিবাসী বিলাক কমচে কম এজনক 1 বিঘাকে পাব লাগে, হৈ যাব। আদিবাসী বিলাক যিহেতু যিফালে সিফালে জাহা তাহা আছে, সেইটোৰ কাৰণে আদিবাসী autonomous satellite council লাগে, হৈ যাব। হলাক দেলাক पाली ओके का करबो बतावा? का करबे बोला? का करबे? चुमा करबे? घोड़ा जैसन लात मारल जे ওটা টাইম I গেলে কি নাই? টাইম I গেলে কি নাই? ওরকম নাই লাথিয়াবো, ভোট के ईशान ठेपो भोट देबो, एकोटा बीजेपी में नहीं जाए, होई ना नहीं बोला? चली कि नहीं? जे तो सबसे दुखिया, सबसे टॉर्चर, सबसे स्लेव टाइप हमार आदिवासी के बनाई कोन राई खाए, ओटाके हमार गलती लगे? हमार छोकरा छोकरी मन जे पढ़े नहीं पा था, इच्छा लागलेও डॉक्टर बने, इंजीनियर बने के क्वालिटी रहे पीछेও हमार छोकरा छोकरी मन डॉक्टर इंजीनियर बने नहीं पा था, ओटाके हमार गलती लगे? ओकरले सरकार दाय है कि नहीं? सरकार के रेस्पॉन्सिबिलिटी रहे कि नहीं? लेकिन करलाई XT garden, tea garden के नाम में जोटा फंड आवेल, ओहोटा पाते आते आते कितना साल लगल? 5 साल लगल। 5 साल लगल कि नहीं? और ओहोटा कितना पैसा? ओनली 50,000, 50,000। हमारा आदमी का हिसाब करे नहीं पड़े, मात्र 5,000, 50,000 दे पाए। और दूसरा जात मन के कितना देवे ना, हायर स्टडीज करे के लाई 5 लाख और हमनी के 50,000। वो 50,000 मन कर मुख में फेंक भाई, होई ना नहीं बोला? चले कि नहीं? और ओहेटा के XT garden, tea garden के नाम में जियो हर लेबर मिनिस्टर होइला, का करेला? इतना लंबा चौड़ा प्रोसेसिंग कर देल, हमारा दीमन कागज देते देते थाई चटाई जन, पैसा पैसाটা आधा रास्ता में खाए डुबैन, ए खाए मारू गिला खाए ना नहीं बोला? तो এখানকার লেবার মিনিস্টার কে লাগে? সঞ্জয় কিষান লাগে না নাই? মোরে দাদা হইতে পারে, মোর ভাইও হইতে পারে, লেকিন যাইছে কেউ ডাঙৰ হইতে নোৱাৰে, হয় না নহয়? অসমৰ পৰা কোনো মোমাই ডাঙৰ নহয়, দেহতকৈ কোনো মোমাই ডাঙৰ নহয়। তো সঞ্জয় কিষানকে আমাৰ যাইছে ডাঙৰ হৈ পাৰি, হৈ পাৰি? ও लेबर मिनिस्टर हुई कौन যদি हमार जात के हायर स्टडीज करे लाई कम से कम 5 लाख से যদি 7 लाख करता बोले, हम ये धन्यवाद देती। लेकिन कर लाख आसाम T plantation act 1947 और 1946, आसाम T plantation labour rule 1960, 1965, उगला के कोनो কারেক্ট নাই পারলাইন। পল্লব লোচন দাদাকে মই বললো যে দাদা, তুই যে তোর first labour minister হেকেস, তুই কম সে কম বাগান के আইন कानून के बनाओ। हाँ प्रदीप, मैं करबो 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 कहला। पल्लव का तब जल्दी कहलक, मैं रिफॉर्मेशन करबो, बढ़िया आइन कानून लागू करबो। पल्लव लोचन दास आइन कानून बनालक बागान में? बना है? बना है? पल्लव लोचन दास तो मोर दादाई লাগে। ওকে জিতবে লাই মই ঢেকিয়াজুলি মে যাই রহ, लेकिन এখান হারুয়াক লাই মই এখান যাব, হই না নাই বলা? হই না নাই? कारण हमार जात लाई काम नहीं करला। कितना पावर पावल पीछे, मिनिस्टर हुआल पीछे, आनकी उड़िया भाषा एट शेड्यूल में रिकॉग्नाइज, सावताल भाषा एट शेड्यूल में रिकॉग्नाइज, उखे इलेक्टिव सब्जेक्ट में कालाई पल्लव लागू करेक नहीं पर लागू का दुर्बलता है कि नहीं? पल्लव कर दुर्बल है कि नहीं? खाली बीजेपी कर बैनर। में मानबोय? बीजेपी का ओकर नाना लगे। पल्लव के का बीजेपी जन्माए रहे ना वो फोड़काए रहे? बोल तो। पल्लव लसर के तो हमार उड़िया गोष्ठी से जन्म है, तो हमार दादा भाई लगेगी नहीं? लगेगी नहीं? तो हमार लगिन যদি काम नहीं करे होले, के का ओके भोट देबो? एबार ईसान ओके कहबे तो जा, बीजेपी जाइत बन चटा जा जा तो बीजेपी जाइत बनिए जा। हमने कोनो बिया नहीं पाइल, कारण তোর রকম দাদা ঢের জানাম हुआ था हमार हजार हजार হয় না নয়? আর ভগবান जितना দিবি, सबके जन्म करबा। हमें यहाँ कोनो बांध करके नहीं लगे, होई ना नहीं? बोला, ए बांध शान करे सिस्टम हटाओ। भगवान जितना आशीर्वाद दे, सबके ग्रहण करबे। करबे कि नहीं? ये साइंटिफिक मेथड कहा सरकारे पॉपुलेशन कंट्रोल सेंट्रल हमें उटक काले हमार दादा भाई नहीं रहे के देखी। एखान तो रूलिंग सरकार যদি हमनी के सहायता नहीं करात है, आर्मी, पुलिस, असम के प्रशासन যদি हमनी के नहीं सहायता करे, के का ठिन जाबे बोला? उतना दिन उमन के भरोसा कर ले, आसरा कर ली, आज जो है आसरा भरोसा कर खातिर में 1947 से कितना होला, 74 इयर्स दी दिली। एक दिन, दुई दिन नहीं, 74 इयर दी दिली। हमनी के का देलक? का देलाई? कोनो নাই দে। রেশন চাউর, I Y ঘর, এতে টয়লেট, পায়খানা, ওটা তো জন সরকার আমি হে দিবি রে। बीजेपी कोनो देलक हमने के? नতুन कोनो दे है? बागान में जो सीसी ब्लॉक के रास्ता बनाए दे है, ওটা का डांगर काम लगे? ओगिला काम के, ओगिला के फांड के पैसा तो मन परसेंटेज पाए ना, खाए के पाए ना। तू काम नहीं तो पाए तो का करवाए बोला? একটা কাম লাগবে হলে, ঠিকা কাম লাগবে হলে, চিফ इंजीनियर के परसेंटेज पैसा देख लगे ना হলো ঠিকা কাম নাই পাবে। তো লাভ কে কার হওয়াতে হয়? মানে একজন হওয়াতে। আর বলতেন পার্সেন্টও খাবায়, পয়সা খাবায়, আর খাবায়, আমি রাস্তা বানাই দিছি সাসা সেইসা খাবেন আর ও রাস্তা के परसेंटेज খায় পান। আর ঠিকাদার হয় মান, কাৰণ আমাৰ তো লাইচেন্স নাখে কাক খাবাই? আপোনালোকৰ তো লাইচেন্স নাই, এই কামৰ কাৰণে টেণ্ডাৰ মাৰিব লাগিব। ক'ত? গুৱাহাটীত। আমাৰ তো লাইচেন্স ফাইচেন্সে নাকে, তো টেন্ডার মারবই। তো কাম গিলা के करे लोहेमन करेन कि নাই? ওকার দাদা কের নামে কার, গুইরাম কের নামে কার, ভাই हर केर नामे करे ना, कारण हमें देखी तो से लाए जितना भी काम कर रहे हैं हमार नाम में, सब परसेंटेज खाए खाए कोन कह रहे। तो लाभ के कर होला? मन कर होला नहीं? आज रास्ता घाट बनाए तो सरकार कर कामे लगे, तो हम नहीं बोलबो ना? का उमर कर कामे लगे, हम नहीं बोलबो? हमने तो बोली 1946 से जे आदिवासी के एसटी स्टेटस लगी, जोनटा के हमार आइडेंटिटी आज तक हमें नहीं जानिल हमने उरंग ना मुंडा, कारण हमार कास्ट सर्टिफिकेट क्लियर है ना है। वहाँ कहाँ लेबर, कहाँ की हेन तेन है। का हमें लेबर लगिनो? का कोनो जाइत लेबर होय पारेल? मुखे बोला, कौन जाइत बिना काम कर कुन घुमाई घुमाई कुन खाते? बताओ तो। अहन कोनो जाइत है घुमाई घुमाई खाए হলে মুর চাটাই যায় না হুয়া ড্যাং ড্যাং হই কোন হয় না? না হয়? কেউ যদি ঘুমাই ঘুমাই খায়, হুয়া পেট ফুল ফুটা কোন মুড়ি কি নাই, ওই ডিসনা মে হাগাই মুতাই চাটাই যায়। काम काय কোন খায় টাকে लेबर कहें নাকি? बोलतो, कहें? ऑफिस में काम करे का काम, खेत में काम करे का काम, बागान में काम करे का काम, that is a পরিশ্রম। আমি চোর ডাকাত কাই কোন খাওয়াইয়া যাইতে নাই লাগে, হয় না রয়? আমি কাম কাই কোন খাওয়াইয়া যাইতে লাগে, ওহেটা লাগে আদিবাসী, ওহেটা লাগে জল জঙ্গল जमीन से जोड़ल जाइत लगे। हमने हमने कोनो जंगल के ध्वंस नहीं करी, कोनो पानी के लेतरा नहीं करी, कोनो माटी के बर्बाद नहीं करी। उल्टा हमने माटी के, जंगल के, आसाम के हमने बचाई रखी। रखी कि नहीं बोला? रखी नहीं? तो এই বাগান के, आसाम के हमने যদি বাঁচাই के রাখি, तो आसाम के हमने के अधिकार है না? है कि नहीं? तो अधिकार है, ওই हिसाब से हमें एसटी पाइक लगी नहीं। एसटी केकरो बाप के पॉकेट कर पैसा नहीं लगे, एसटी केकरो नाना कर डिक्ची कर भात हमें नहीं खोजाती। उल्टा according to RGI 1950 Schedule Act हमने कर अधिकार लगे। We are the first tribal of India. तो हमने ट्राइबल होय लगे कि नहीं बोला? लगे कि नहीं? সরকার যদি কানা হয়, শুকুরা হয়, চিনি নাপায়, গম নাপায়, পাঁচটা ক্রাইটেরিয়া যিটো লাগে এসটির কারণে যে এটো আমার তাত আছে, আহি পেলাই চাওক। वो दिल्ली में बैठ करके रिपोर्ट लेने से नहीं होगा बाबा। जो पांच क्राइटेरिया चाहिए ना एसटी करण के लिए, आके देखो, ग्राउंड में आओ, आदिवासी का गांव में आओ, बस्ती में आओ, टच करो। हमने পাতপুড়িয়ায় কোন পোড়ায় কোন সব খাই পারেল। পারেল কি নাই? আমি কোনটা কাটা শাক, কোনটা চিরপুটি শাক, কোনটা বেগ শাক, সবকে জানিল। জানিল কি নাই? ছোট মাছরি সব ডাঙর মাছরিকে জানিল। জানিল না নাই? বেলেগ বেলেগ आदमी যে বেং পুটুকে মাছরি বিলকুল, বুধুং মাছরি বিলকুল খাবাই নো মানতো। लेकिन हमने के जात मन नहीं चिनेल। चिनेल কি নাই? আমি কাঠার পোকা, খাখড়া, কা কা সবকে জানিল। জানিল নাই বলা তো? জানেন। জানবাই। ওটাই লাগে ট্রাইবেল কের গুণ। আমি পাথুরিয়াই কোনো খাই পারিল, বাসি ভাতও খাই পারিল, ডাবকাই কোনো খাই পারিল, পড়াই কোন খাই পারিল। বেলেগ মান পারবাই? পড়াই কোন খালে হুয়াই কিজান বমি হই কোন ইন্ডাং সাটাং হয়ে যাব। আমার জেদ নাই হয়। এটাই লাগে ট্রাইবেল কের গুণ। লাগে কি নাই? শাক হবে, যেতনাটা শাক বল পাথার के सब खा সাকে চিনিল। চিনিল নাই? কোনটা সার্দিকের দাওয়াই, কোনটা কাকের দাওয়াই, আনকে মোহনিকেরও দাওয়াই জানেন কে কে মানে হয় না? নহয়, মোহনিকের দাওয়াই গোলাপ ফুল দিলে प्यार हुई जाल হয় ना? लेकिन हमार जायत मान गुलाब फूल नहीं देत रहे, का देत रहे? गेंदा फूल। उड़े गेंदा फूल হয় না নহয়? तो हमार जात के इतना सिस्टमेटिक है, खाए पिए में भी हमार कल्चर लिखाइला। और आज आदिवासी मान कर खाए के सिस्टम से हमार बीमार आजार नहीं होत रहे। आज देखा, ढेर आदमी मान हाई प्रेशर, लो प्रेशर हुकिन मरेन, लेकिन एखान हम निउसान मोराथी। কারণ এখান বাগরা স্ট্যান্ডার্ড, আন ठिकान मुसुर दाइल, आन ठिकान कुहरी माছ खाई दिविला तो हाई प्रेशर नहीं होई। लेकिन आगे के हमार आदिवासी मान सिस्टमेटिक खात रहा है, बेंग साग, काटा साग, मटकुलाई दाइल के का कुर्थी दाइल, उगला दाइल मेडिसिन लगे। हमार कल्चर में मेडिसिन के खात रही। सेकर से हमारा आयो बाबा मान एखन में ढेर कोई 100 साल जी हैं। जी हैं के नहीं? बोला तो, जी हैं के नहीं? इटा लगे ट्राइबल केर गुण। बेलेग মান খাই পারবে নিমক ভাত? উমান তো ভূমিকার চাটামাই পারবেন? বাসি ভাত বেলেগ জাত খাই পারি? ওয়া ও ওয়া হুই চাটাই। ইটা লাগে ট্রাইবেল কের গুণ। सरकार एहेटाই লাগে দেখ। আর আমি সব জায়গা রাখতে পারিল, কোড়ো কোচো মে, পাখনা কাটা মে, জাঙ্গাল ভিতরে, সব জায়গা রাখতে পারে কি নাই? ওহেটাই লাগে ট্রাইবেল কের গুণ। আর का लगी তোকে सरकार? और का लगे बताओ? हमनी केर खून ईसान तगड़ा खून है जे हमार जितना डीएनए टेस्ट कर, हमार आदिवासी निकली। हुआ কোনো গুরু ছাগরি কের নাই ওলাই হয় না নহয়? কোনো মুসুর দাইল বা কোনো ওই কা কহে না, পানির পানির না সানির কহে না, ওটা নিয়ে ওলাই। আর আমার যায় সেকারলে ট্রাইবেল, আমার যায় জালতি বুড়িয়াই কো নাই জানেন যে মান সুন্দরী হ্যাঁ, আন ঠেকান সুন্দরী হয় না নহয়? হয় না নাই? ও देखता बहन, देखा, आन ठेकान सुंदरी। और ये है ईशान मान के बेलेग जाए देखले तो डुड़माई चटाई যাবায়। ঈশান আমার বাহিনকে যদি কেউ পাশে দাঁড়ায় নাই পারলে মুর চাটাই হয়ে যে হব হব ও। लेकिन कहे মই আদিবাসী হৈ চাটাই যাব, লাগলে যে খাইক লাগে খাই দেবো, বাসি ভাতও খাবো। কাহি কাহে কি নাই? I tribal के गुण देखबे, हमार जात मन जाति नहीं है बुढ़िया ना, छोकरा मानो नहीं है बुढ़ान, कोट कोटो रहे ना, रहे ना? बोला तो, একবার যদি বলকে লাঠিয়াই নে ফাইট চাটাই জেল कहाँ कहाँ ফাটেল না? বলা তো, ফাটেল কি নাই? গড় তো ছোট মোটো দেখাই, কারিয়ালে গড় এক লাইট দিলে আয়ু কারেন কারেন না? বলা তো, এটাই লাগে ট্রাইবেল কের গুণ। আর আমার জাইতমান মিঠা তেলকের চুল দেখবে আঠিকান সাফা আয় নাই? এখানে শ্যাম্পু ফিম্পু। আমার জাইতমান হয় তিয়ান হয় তেলকে খাবায় আর লাগাবায় হলো ঢের করে টাকলা নাই হলাই। এখান তো শ্যাম্পু ফিম্পু লাগাই কেন হবে, আমার গুন্ডাও টাকলা হয়ে চাটাই গেলা। মডেলটা কাম না খে, लेकिन आदिवासी के कल्चर सिस्टम में जोटा खाइल ना, सब मेडिसिन लगे। सेकर লাই आए जोटा उ दाढ़िया ले, का नाम लगे रे ओकर? दाढ़िया ले है जे। रामदेव। বিকি গোড় নাই রে, ও দাওয়াই বেচের যে, का कहे ना? रामदेव, रामदेव। हाँ। पतंजलि। बाबा रामदेव। वो तो हमार आदिवासी के फॉर्मूला के चोराइल है। तो देखबे, हमार आदिवासी मन নিজে বিনা পড়লে डॉक्टर। छिटा धरले का देख लगी, বমি হলে का देख लगी, हगाई হলে का देख लगी, हमार जानिल की नहीं? बोला तो, जानिल की नहीं? জানিল। हमार कल्चर ली हमार जात डॉक्टर। लेकिन यह डॉक्टर मान के যদি सरकार चांस देता नहीं, ई फकड़दास डॉक्टर मान तो पता ही नहीं पाबाय, पाबाय, पता ही नहीं पाबाय। और आदिवासी मान बागरा पैसाও नहीं खोजे ना। হয় না নহয়? हमारे गांव में मोर फाटू বিনতি করলে মানে ছিটা ফাইক চাটাই যান। সব কই যাবে না, আসমিয়া হয় না, বড় মানুহ এই অলপ প্ৰাৰ্থনা কৰি দিছোন। এই এইটো খ্ৰীষ্টান প্ৰাৰ্থনা কৰে, এইটো যদি খ্ৰীষ্টান প্ৰাৰ্থনা কৰে খ্ৰীষ্টান হ'ব লাগিব, হৈ যাম কাহেন। মানে আমি থাকিল মানে এইটো ৰোজাৰিছে বিনতি কাৰেলা এতিয়া কৰি আছে আপোনালোকে খ্ৰীষ্টান, ডাইৰেক্ট এণ্ড ইনডাইৰেক্ট হৈ যাব, বাচিলে হ'ল কাহেন তো সস্ত। तो आज हमारा आदमी मान जे सच्चा आदमी हमारा आदमी लगाए, कोनो दिन झूठ नहीं बोलेन। आज नहीं झूठ बोले के मन फायदा उठाता है सरकार मान। सेकर सी बार उतना दिन पॉलिटिक्स करला, एखान आदिवासी जाए गोइठे, हमार जवान যুবতী মান যাই গোইঠায়, আমার উরাং, মুন্ডা, সাঁতাল, খাড়িয়া, উড়িয়া, সারা পারজামান যাই গোইঠায়। এবার বিজেপি সরকারকে ঘটি ঘটি পানি খিয়াবই। হই না নাই? বলা, হয় না নাই? চালি কি নাই? আজ যে মান বিজেপি হই কোন হিয়ান চামচাগিরি করে কামায়, দালাল করে কামায়, পল্লব লোচন দাস, রামেশ্বর তেলি, যেও মান আবাইনি ঝুমুর নাচেক লাই 2-3 লাখ দিয়ে দেবা। হই না নাই? বলা। কালাই কি দাদা? हमें तो लाथेक नहीं खुजिला, लाथेक खराब पाइला, लेकिन जाइत के काम नहीं करले, जैसे कर से वोट के द्वारा से तो हमें आउट करबो, बिया नहीं पाबे। दुख से आउट करा थी, का करबे? गाली लगाए के लोग मन करत रहे, लेकिन का करबे? तो हमार जाइत के बिक्री कर चटाई दे दिले 3000 में। हमार जाइत के बिक्री करा थे ओ जे बागान कर कितना हजरा में 318 টাকা बनाते, किबा किबी मिलाई कोन, रेशन चाउर चा पता किबा किबी मिलाई कोन। रेशन तो हमने के सेपरेटली देख रहा है। आज खाली बागान के आदमी रेशन पाए नहीं की, बस्ती के आदमी तो रेशन पाए ना। तो और जोनटा रेशन देवा तो केकर लगे? कंपनी के लगे ना सरकार के लगे? बताओ, केकर लगे? যদি सरकार के रेशन लगे और कंपनी के रेशनटा कोई कहाँ के लाग? वो सरकार के रेशन के आइन लेबे कॉन्ट्रैक्ट में, टेंडर में, और बोलबे मोय देवा থেকে आले होई। हमने की उल्लू बनाला ढेर दिन, एखान तो उनके जे उल्लू बनाबई होई ना नहीं? बोला, चली कि नहीं? सेकर से हमें विजन 2030 भीतर में हमें चैलेंज कर रे, बागान के मैनेजर हमें बनाबे करबोय, बागान के मैनेजर कर कोस हमार छोकरा छोकरी के पढ़वाबे करबोय। होई कि नहीं? बोला, होई कि नहीं? हमार छोकरा छोकरी मन मैनेजर पढ़ के लगी और कर लाई। ई सरकार, बीजेपी सरकार যদি নাই दिलक, अभी बार तक हमार आदिवासी सरकार बने के लाई हमें चैलेंज लाई की आदिवासी पार्टी के द्वारा से हमने आदिवासी के कैंडिडेट मन के खड़ा करबोय, हमार आदिवासी एमएलए मन के वोट देख लगे। होई कि नहीं? बोला, होई कि नहीं? उतना दिन ढेर दूसरा के वोट दिली दिली, मुरुख जोर वोट दिली। हमें वोट देख में कोनो दिन कंजूस नहीं कर ली, दिल खोल कुन वोट दिली। दिली कि नहीं? এবার বিনা পয়সা में নিজর যাই থেকে সে করলে, আমি নিজর যাই থেকে का पैसा लेबो? নিজর जाइत से पैसा लेबो? নিজর जाइत कर पार्टी, নিজর जाइत कैंडिडेट के हमें दिल से নিজর जाइत के बिना पैसा में वोट देबो और सरकार के हमें खड़ा करबो। होई कि नहीं? बोला, होई कि नहीं? सरकार के ईशान हिलाबो। आदिवासी के बिना एमएलए एमपी लिखुन के हो जाते सरकार बना के नुआरे, उटा हम बाध्य करबो। मिली जुली सरकार बना, हमारा आदिवासी के एमएलए लाख हो कि नहीं? बोलो, चले कि नहीं? हमार पैसा ना के, टाका ना के, नो प्रॉब्लम। हमने तो आदमी तो वही आए कि नहीं? उतना दिन रास्ता में आंदोलन कर ली, किबा कर ली, फाइट कर ले, ट्रेन रुका ली, किबा कर ली। आज ट्रेन ब्लॉक करे में हमार छोकरा के बोंगाई में गोली गोली मार रहन, एखनो आए एकटा नाखे। रास्ता ब्लॉक करे में कुछ बिल में 8 जन के गोली मार दिला हमने के। पानारियन कांडो में मोर सांग मान गोली खलाए, जितेन ताती, उरुन ताती, दादा भाई एक दिन मर गेलाय। बेलतला में हमने के मारलाय कुकुर बिरानी। यार, आसाम के उग्रपंथी मन हमने के बॉर्डर एरिया में कुकराझार से लेकर हमने के अरुणाचल तक मारलाय। मारलाय कि नहीं? सीरियल किलिंग करना है 2014 में। खाली हमें मरते रहबोय, मार खाते रहबोय, तो एखान का करबोय? सेकार एखान हमार दरकार है पॉलिटिकल पावर, राजनीतिक पावर हमारा आदिवासी के हाथ में होने लगी। अरे, पावर हमारा आदिवासी के हाथ में आई खोजा थे, लेकिन हमारा आदिवासी ने हमार हमें लेक नहीं खोजा थी। এটা हमार गलती लगे कि नहीं? गलती लगे कि नहीं? ओनली आदिवासी के जगह में वोट आले हमार पावर हमार हाथ में आवत है और सरकार के कान आई ठक हमें पारबोई। बोला, एखान सरकार के कान उठाबे कि नहीं? कान उठाबे कि नहीं? आज बोरो मन के देखा, बोरो मन 12टा एमएलए बनाए के मन बीटीआर बीटीसी लगलाए, तो हमनी हमार रिजर्विया है आदिवासी का dominated constituency 42 constituency, 42টা constituency आदिवासी गाजड़ाल कॉन्स्टिट्यूएंसी है। वहाँ যদি 42টা एमएलए যদি हमें आदिवासी के आपका जिताई देबो निजर पार्टी से, सरकार हमनी के बानी कि नहीं? बोला, बानी कि नहीं? जोनय सरकार যদি बनाए लगे होले हमनी के आठू गाड़ी कोन भेंट करे लगी कि नहीं? अलायंस करे लगी कि नहीं? ओले हमनी के दादागिरी बढ़े कि नहीं? সেখানে हमनी आदमी নিয়ে যে পারবো কি নাই? সেখান জন 3000 পয়সা দেওয়া the BJP, O BJP के हमें 6000 देবো। হয় কি নাই? बोला, হয় কি নাই? हमार छोकरा छोकरी मान 6000 देबाय, ओकर লাই हमनी खान सरकार बनाक लाई লাগবে। হয় কি নাই? बोला। যেখান উরাং মুন্ডা সান্তাল খাড়িয়া মিলবই নি, दुनिया के कोनो हार हमनी के हरवाक नहीं पारे। पारবেন? পারবাই? সেলাই हम এখান যাই গুইঠি যাই কুরাবই और এবার राजनीतिक आंदोलन हमें शुरू करे। এই राजनीतिक आंदोलन में और मन साथ देबा कि नहीं? कितना जन साथ देबा? हाथ उठा तो मैं देखे चाह। जोरदार चलिया। आज हमनी के बीच में जन्म पाली के हर उड़िया के का ठेन मुंडा के कर सावरा ठेन जन्म पाली, लेकिन हमनी के सोच विचार, खाए पिए, चेहरा पाते एक ही है कि नहीं? बोला तो, एक ही है कि नहीं? हो एक पारे के थोड़ा बोगा है भगवान के दान से, हो एक पारे के काला है। काला होले का है, दिल वाला तो है, है कि नहीं? हमार काला छोकरा मन के बेलेक जाए छुकड़ी मन ईसान भाल पालनी लाठिक चटाई जाए। देखबे तो हमार छोकरा मन के दिल बहुत डामर है। আমার ছোকরা মান মানুষের কোনোদিন দাহেজ নাই খোঁজেন। আমার ছোকরা মান কোনোদিন ছোকরি সে কোনো আশ্রয় নাই করেন, আন ঠিকান প্যার কে আশ্রয় করেন। করেন কি নাই? সেকার লাই বেলেগ যায় ছোকরি মান আমার ছোকরাকে ভাল পালে জালদি মাল শাদি হয়ে চাটায়। কালাই বলা তো হাজিরা সাজিরা কায়ের কুরাকুন হলো পোষেন। বেলেগ মান লেকিন মাইকে মায়ের পেট কোন কাহা খেদাই চাটাই দেন। খেদাই কেনে? পেপার मीडिया में দেখবে কি হল বলে, এ দরমা না পালে ही কারণে ডিবরি में ঝোলা হই মুরচা টালা। हमार मा तो ना एकदम काम कैर कुन पोसेन। पोसेन কি নাই? এতনাটা গুণ है। সেরকম আর মহিলা মানকের বাপটা যদি কাহা হাড়ি খাই করে ঘুরাত রহে ঢিড়াং ডড়ংলে ভগবক গুরুনিয়ার, মায়টা বাগান में सन काम करेल, जितना छुआ होक सब कोई के चुटिया नियर खिया कोन हलो डांगर करे ना। कितना साखती आहे कि नहीं? आहे कि नहीं? আমার আয়ো মান দিদি মান কোনোদিন হাতাশে নাই হন, এ রে কা করবো, মোটা নাই খে ফাঁসি লাগবো কেন? দরি মোটা के छोड़ मोय पहाड़ रकम हो। ও গুণ कर लगिन आयो मान लगिन एक जोरदार तालियां। एहे गुणटा ब्रिटिश के खेदाय रहे। मांगरी उरा हमार महिला रहे, रहे कि नहीं? सेके मांगरी मेम कहत रहे, ईशान सुंदरी रहे, जोनो सहाय पाइकुन देखत रहे प्यार है डेंग डेंग। तो सोचा हमार जात में नागे से ठिकान सुंदरी, আর এখান যে সুন্দরী है तो और नहीं कहबे, एकदम बरफ नियर सुंदरी। तो এই গিলা আমার জাতকে গুণ লাগে বাঁচায় রাখবে কি নাই বলা? সরকার যদি हमने चांस দিবি, সরকার যদি हमने যেটা প্রাপ্য के দিবি, আমার ছোকরা ছোকরি और हैंडसम और सुंदरी हो भाई, दुनिया के केव रोखाक नहीं पर पाए हो ना नय? विश्वास करल कि नहीं? बागान में हो ढेला साबुन ना हवाई कोन उतना टाइट फिट रहेला। बेलेग मन जिम जाय कोन हेन कर कोन बॉडी नी बनल। আমার তো খুড়ি ফাড়া কার কোন কালাম কার কোন যে কটকট বডি মাছাড়া চাপার নাই পারে, হয় না না হয়? তো সে কি দেখো, আমার মহিলা মান যেমন বাগান में काम करे ना, एको दिन থাপড়া বা তো মুই চাটাই দিবি। ওটে টাইট है আমার মহিলা मन के। हाँ देखबा तो ओमन मार है नहीं पहाय जे मार खाए नहीं, बेहोश हुई चटाई जाए। आ पर इतना शक्ति है महिला मन के। मैं काले जगन जाय जिसु करें नहीं, हैंडशेक करें जोहार। बाप रे, बेलेग मन जिम जाय कोन टाइट करें। हमार दरकार है के जिम और पिम घरे जिम। बाप रे बाप, सोचा हमार ईसाक लकड़ा बॉडी बिल्डर लगे। हमार छोकरा मन सरकार যদি थोड़ा हमने खाए पाबो, सरकार যদি हमके थोड़ा सहायता करेनी, हमार छोकरा मन भीम बन चटाई जाबाय। बानबाय के नहीं बोला तो? भीम बन जाबाय। এখানে আমার দাদা মান ভাই মান কে মান এক দুই গ্লাস খালে রাজা বান চাটাই যায়। দেখবে তো "I am the king of this area." বাপ রে বাপ, এই কোনদিন কলেজ না যায়, স্কুল না যায়, इंग्लिश पूरा शुरू कर दी। "What is this?" उठाए के पाटिक this का का কাহাতে চল যায়। মানে দুই গিলাসে আনঠিকান ইংলিশ মিডিয়াম পাস। तो कोनो बात नहीं है, हमें जो चीज के पॉजिटिव में लिखबई बढ़िया ही होई, हमें नेगेटिव में नहीं लिखबई। लेकिन एखान जिमान दारू मन खाए ना, मैं सब जगह बोला थो, ईशान खावा, ईशान खावा, भगवानों को पाइक नहीं कही हुई ना नहीं, भगवानों को पाइक नहीं लगी चली ना नहीं। काय झन मन ये खाए को नहीं जा रहा, एकदम पूरा आदिवासी एसटी आनिए चटाई दिया रहो, गिरियो जाते। माने एसटी के भर के नहीं पड़ा थे। ये डीड़ा डोडंग में हुई नहीं की बोला तो? আর যদি হাড়ি খাই খাই কোন যদি কেউ বিল্ডিং বানা হা বলতো, मैं डिगची डिगची उठा देतो के बिल्डिंग बना है दूसरा जात में। लेकिन हाड़ी बीच को नहीं बिल्डिंग बना है और हमार गिला गाखीर के बीच दबाए, हाड़ी के खाए चटाई दबाए तो सस्तो इतना। माने हमार जात में एकदम माने राड घाट, माने गाखीर के दरकार ना खे, माने उतना खतरा है। मानुकर इम्यूनिटी पावर देरी खतरनाक खाई देबो। बिना भात खाई कोन खाली पेटे खाई चटाई देन। देखबे तो কমতে খেচড়া যাইতে নাই লাগে আমার যাইতে মা। এহে খেচড়াটাকে ভাল জায়গা में যদি খাটাবই তাহলে আমার জাতটা উদ্ধার হয় কি নাই বলা? উদ্ধার হয় কি নাই? সেখানে আজ से हमें सब कोई कसम খাবই, আয়ো আবা দাদা বাহিন গুইরাম সাইহা सब कोई, আজ से मोर खातिर, मोर परिवार कर खातिर, आज से মই कोनो ना कोनो करबो। घर कर लगे, देश कर लगे, परिवार कर लगे, ও कसम खाई कुन আমি যাবই আর कहबই, আজ से जे भी करबो जात লাই करबो, मोर লাই करबो, मोर घर লাই करबो। जोनोই काम काम হলো आन काम करा। जे मन पढ़ा तो मुरुख पढ़ा, जे मन जॉब करा तो बढ़िया से करा, जे मन जात केर लाई जॉब में सर्विस आ मन जात कर लाई बढ़िया से टाइम देवा। देखबा हमार ऑटोमेटिक डेवलप हुई। पैसा कर पीछे पीछे कूदे के दरकार नहीं, पैसा हमारे पीछे पीछे कूदी। से प्यारे भाई बहन मान, बीजेपी सरकार हमने के 3000 টাকা রেশন চাউর। এখান তো মোবাইল দিলাক, মোবাইল কে কার কার বিয়া হয়ে চাটালাক। এখন সাইকেলও দিবি কালে জানালা? সাইকেল দিবি আর ভোট খোঁজে গেলে বলি, এই সাইকেল দিয়ে আসো, ভোট তো দিবি দে। মানে বেপারি নিকের দমদার করাতে, দরদাম করাতে কি নাই? তো উনিকে পয়সা দেওয়া ভোট দে ডাইরেক্ট, মানে কিনা বেচা। লে 3000 ভোট দে। 3000 में भोट देबो, भोट देबो। हम इतना कम दामी आदमी लगी? 3000 में तो ভাল একটা মেখলা চাদরও নাই পাবা রে পাবা। महिला मन के पूछले गम पाबा, 4000, 5000, 10,000 तक दाम है, आहे कि नहीं? तो 3000 में कापी टिकटও नहीं पावे, ওই না নহয়। से प्यारे भाई और बहन मान, आज हमें एकदम ओरिजिनल ले যাবা দেব। 3000 পয়সা দিছা, আমি লম, এটা আমারই হয়, তোর বাপর নহয়। তু রেশন চার যিটো দিছে 12 কেজি, আমারে হয়। আর 12 কেজিটা কত कहबा? आगे हमने के 35 केजी चाउर देत रहे कि नहीं? एखान कितना दिन? मात्र 12। 12 केजी के मार दिले। तार माने और बोलेला मैं आदिवासी के सहायता करा तो साला 12 केजी के मार दिले थे, चोर चोरो छुपे छुपे बताथिस, হয় ना নহয়? हमने को सुना मारा थे। से लाई प्यारे भाई बहन मान, हमने को 200 पैसा मारा थे। बागान में एखान 3000 ढुकाए दे, एक दिन में हमने के 7000 होयला, तो आधा पैसा के खाला? बताओ, के खाला? सेहलाई ई पैसा गिला में ना ठकावा। और के राउर मन गांव गांव, बगन बगन, लाइन लाइन में बोला जाइत के खातिर में हमार जाइत एखान विपद में। सचमुच देखा, सब कोई के ऑटोनोमस काउंसिल दी दिला, हमार बाटे तो हम और डेंजर में है। हम तो बीटीसी में है, सिक्स शेड्यूल एरिया में है। सिक्स शेड्यूल एरिया डिमा हासाओ लगे, कार्बी आलंग लगे, हमने के बीटीसी लगे। वहाँ ना हमें माटी किने पारे, ना माटी नाम जारी करे पारे। सोचा, कितना डेंजर में है। नौकरी पाइक लगले वहाँ 90% हमारा रिजर्व है, हमार कोनो ना है। এখান বলে हमने के बीजेपी सरकार যে ওবিসি বিলাকৰ কাৰণে 27% আছে কোটা, এসটি বিলাকৰ কাৰণে 10%। मुझे बताए दे, आज ओबीसी में हमें आदिवासी जाइते ही 112टा और ओबीसी में और बेलेग जाइत भी है, नेपाली है, बाঙালি है और के किमान भी है। एखान 27% के 112 में भाग कर तो कितना पाबो? हमारे जाइत में भाग करना, उरांग, मुंडा, संताल, काड़िया, उड़िया मिलाई कौन 112टा है। 27% के बाटा करले कितना हुई? কোন हुई? और ওদিকে नेपालियों माना है, कुछ राजवंशियों माना है, मन के बाटा कर 27% के इक्वल टू 0 हुआ थी कि नहीं? हुआ थी कि नहीं? और वो क्या एकदम ढोलकी बजाई, आदिवासी के 27% दी, 27% दी। सबके तो एक खातिस ना, কাহে পারবে কি নাই? সে এই 27% আপনি লক, আমাক দরকার নাই। আমাক লাগে এসটি। এসটি 1%-এ হোক, 2%-এ হোক, 3%-এ হোক, ভারতের সংবিধানের মতে we want six schedule केर पावर, that is ST, जेकर द्वारा से हमार माटी के केउ लुटेक नहीं पार पाए। যেহেতু নাকি 1886 चैप्टर 10 केर पावरটা हमार में एखनो है, लेकिन आज के कहाँ इम्प्लीमेंट नहीं करे देवा था, नहीं पारा थी, पारा थी। आज যদি ওর 1886 चैप्टर 10 के धारा যদি हमार लागू रहता, कार्बी आलम के आदिवासी माटी नाम जारी करे पड़ता है, लेकिन आज करे नहीं पारा था। तो सोचा, एखन बीटीसी में हमारा आदिवासी मान के माटी गिला के एक सोना करवाए देते, सरकारी करवाए देते। আর এখান বাগান के माटी के पट्टा के देते मात्र 3 বিঘা। আমার যদি 10 বিঘা है, बोले आधा माटीটা का हुई? के बचाई उखे? शिकार लाई हमें एसटी खोजाती, एसटी खोजाती। সেটা का गलती हुआ थे, गलती हुआ थे। এসটি যদি খোঁজা गलती हुआ, তাহলে আজ আমি বান্ধ করবো। আশা আশা বলা, এসটি খুঁজবে কি নাই? খুঁজবে কি নাই? जोरदार तालियां। सेकर साथे साथ जल, जंगल, जमीन के जुड़ल जाइत लगे। सेकर से हमार जितना माटी है, वो माटी के पट्टा हमें के पाइक लगे कि नहीं? ओ 3 বিঘা के माटी पट्टा के दिखन গেলে নাই হই। আর আনকি ও কাগজটাকে ঠেক থেকে নাও না খে। আজ একটা শিবসাগর, নাই নাই, শিবসাগর সে ওয়াকে কাগজ দেখলো, ও মাটিটা না খে এনে कागज दी है। तो सोचा, कैसे ठका था। वो कागज के लेकिन का वो कागज में का घर बनाবে? যদি চাইর হিমা के नहीं दिखाई देबा होले, वो कागज के पानी में जबड़ा के पीबई नहीं। कागज बेर दे था, लेकिन ओकर सीमा नहीं दिखा देता है, बोले माटी पाबई। हमनी के बुड़बक बना था। সেখানে से বাগান में যেতনাটা আমার মাটির দখল হয়, একো পিতা নাই छोड़बा। হয় কি নাই বলা? হয় কি নাই? আর যেতনাটা খালি মাটি है, সব দখল করবা। ভেন্ডি, তামুল গাছ, কলা গাছ যে है रोকবা। হয় কি নাই বলা? জানি কি নাই? সেলা প্যারে ভাইয়ের বাহিন মান, মেনেজাৰ কোনো কাহি হলে আমি গমেই নাপাওঁ, এইটো নাজানো। এইটো মোৰ নানাৰ পৰা, নানাৰ পৰা নানা লোকে আমাৰ দখল আছিল, মই এইটো এক বিতাও নেৰিম। পারে বলে? পারবা কি নাই? পারবা কি নাই? সেলাই ভাইয়ের বাহিন মান, কেখনো যদি কোয়ার্টার কে যদি খালি কারেক দেই, তাহলেই খালি কারবো বলবা ডাইরেক্ট। যদি কোয়ার্টার খালি করব লাগে, মোর কাৰণে নতুন কোয়ার্টার ক'ত কাহবা? পারবা কি নাই? পারবা কি নাই? মোৰ বাগানত যদি নানা নানি কিমান পূৰ্বৰ পৰা যদি কাম কৰি গুচি গ'ল, তো এই বাগানত মোৰ অধিকাৰ থাকিব না নাই? অধিকাৰ আছে না নাই? তেতিয়াহ'লে মেনেজাৰ যেতিয়া পাৰে, तुम हट जाओ, चला जाओ, কালে মানবই? মেনেজাৰ, আপুনি 5 বছৰৰ কাৰণেহে আপুনি ইয়াত মেনেজাৰ। আমি তো ইয়াত যুগ যুগ ধরে বাগানটোকে আমি রক্ষণাবেক্ষণা দিছি। তো এই বাগানের মাটির পাওয়া পাট্টা আমার অধিকার আছে না নাই? সেখানে বাগানকে কোম্পানি को कहा थे। এবার যদি আমার মাটিকের পাট্টা যদি কোম্পানির সরকার নাই দিবি হলে কাল तक বাগান কের মাটিকে জুই জুই কোন আমি সবকে বাটা কার কোন লাগবে, হই কি নাই বলা? জানি কি নাই? বেলেগের মাটি আমার দরকার নাই, আমি নলও, আমার হিস্ট্রি তো নাই, কোনোদিন আমি বেলেগের মাটি লুটপাট করা নাই। কিন্তু আদিবাসীর মাটি কিন্তু ঠকবাজ করে পেলাই, ভয় খুৱাই পেলাই লুটপাট কৰা কিন্তু হিস্ট্রিত ৰেকৰ্ড আছে। আহে কি নাই বলা তো? আহে। সেই মাটিবিলাকৰ এগেইনষ্টত আমি কেছ দিম। আৰু এইবিলাক।